अबे रुक बोलत हंव त, आगे हमर मरघटिया हे, जाबो त मर जाबो त। सर, उमन तो भाग गे, अब हमन का करबो? भाग के कहाँ जाही? मैं 8 बार पकड़े हंव, कहाँ जाही उमन भाग के? बोलत तो अइसे हे जइसे मेडल पा गे होही, जेके पकड़े तेके भाग गे हे। झूठ नइ बोलेंव सर। चल तो। अबे आशीष, देख बे, पुलिस सुना दे बे। हाँ, हाँ। नहीं आते ना? हाँ, हाँ। हाँ, तबे। हाँ, हाँ। अरे का कहात हे सूरज, देख तो भाई। हाँ, हाँ, हाँ। अबे मुतासे लागत हे, साइड में जाके मुत ना बे। अरे मोबाइल ना, मोबाइल तो मोर बाजत ना बे भाई, ले हो ना बे ओकर। अबे तोर पास कहाँ मोबाइल आ गे बे? अबे मोर मेहनत के कमाई से रे हमारा बे। कौन आथे? हेलो, हाँ कौन? मैं सरपंच के आदमी बोलत हंव। सरपंच के आदमी? त सरपंच के शादी तो एक झन टूरी कर होइस का? ते कइसे ओकर आदमी बोलत हस? अबे मतलब ओकर नौकर बोलत हंव मैं। हाँ, तोर बताए अनुसार हमन ना जेल से भाग गे हमन। आना कहाँ हे तेला बता। तुमन जल्दी कन सरपंच के घर आ जाओ। चल ठीक हे, आ जाबो हमन ह, लेकिन कल सुबह आबो। अरे अभी अतना रात के कहाँ आबो? अबे चोदू, अभी तो दिन हवय बे। अरे चूतिया समझेस का? चील की निगाह मोर दी चांदनी नाक दिखत हवय मोला। अरे बता रे एला आशीष रे। वाह, वाह। सुबह हे? हाँ। हाँ, चल ठीक हे, आथन सुबह, सुबह। अबे सूरज कहाँ जाबे, अतना रात में कहाँ सूरज? हाँ, हाँ, हाँ। भाई, एकर पता बता दे तू। बे तोला पता पूछथन, मोला गाली देथस बे। अबे का हो गे बे आशीष तोला बे? अबे दिखा पता, मैं बतात हंव बे, चील की निगाह मोर बे चील। हाँ भाई साहब, ये एड्रेस में जाना हे ना? हाँ भाई साहब, ये एड्रेस में जाना हे ना? ये तो बीच बाजार दिखत ना, सीधे सीधे निकल जाबे, जा सीधा राइट मुड़ जाबे, ठीक हे? ए, चील की निगाह मोर बे, एक बार मैं एड्रेस बतात हंव, देख। आशीष! अबे! अबे कहाँ बे? माचिस पत्थर रहे मन रे। कहाँ बे, दिखत नहीं हवे? अरे जा देख तो, कहाँ टुआ चिल्लात बस भाई। हाँ। अबे कहाँ जाने रहते हैं बे? अबे देख, बहुत टाइम हो गया, सरपंच के आदमी फोन लगाए, जल्दी कन बताओ कि एड्रेस कहाँ हे। अरे सूरज बता रे, कहाँ जाना हे रे? अबे एड्रेस तो बता रे। अबे बोलबे बे, अतका दिन के पूछत हंव मैं तोर कर। ए, पूछ रे, तो भाषा रे बताए ला, कहाँ जाना हे पूछे कर कर। हाँ, हाँ। हाँ, हाँ। माँ कसम भाई रवि, दू बार माँ बहन के गाली दिस हवय। ये गाली मत दे, वो एड्रेस पूछत हवय। अबे मोला का पता बे, क्रिस फोर का बाही। स्त्री के, अबे, चला बे, बैठा, बैठा, बैठा बे, बैठा। हाँ, चुप, चुप, चुप। ये देख, ये तो सुन उन घला नहीं सकत हवय। हमें वाला कइसनो करके खोजे लगही लगत हवय सरपंच के घर ला। हेलो बेबी, पापा मन गाँव गे हे, ते जल्दी घर म आ। अकेल्ला आबे। एड्रेस। अतका टाइम ले हमन एड्रेस ला पूछत रहेन सरपंच के घर के, त एक बार सुनाइस नहीं। हाँ। अउ अभी एक झन लड़की आथे लगिस त एड्रेस कहत हवय। हाँ, हाँ, अरे, हाँ। हाँ, उही, उही, पूछ, पूछ रे, अरे, पूछ, पूछ, पूछ। हाँ। एड्रेस, हाँ। काकर? सरपंच के? हाँ, हाँ। अरे, चल, मैं लेगत हूँ। हाँ, अच्छा, चल, चल, चल। अबे सरपंच के घर। अरे, एक बात हे भई, सरपंच के घर हरय, ठीक हे, अंदर खुजली से पूरा माटी बनवा। अबे माटी घर म सीढ़िया कहाँ लागे रे? देख सरपंच साहब, जो भी ये सरपंच साहब, जो भी काम हे ना, जल्दी कर बता, काहे ना हमर सब बहुत अकन काम हे ना, एके ठा काम नहीं हमर मन करा। त फिर पहले सब काम ला निपटा का, ओकर बाद मोर काम ला निपटाहू तुमन। नहीं सरपंच साहब, त गांव के सरपंच होथस, तोर काम ला पहली करबो। अबे, तहूँ गलत बोलथस, तहूँ गलत बोलथस। पुष्पा 2 अच्छा हे। ठीक है, थोड़ा चुप तो बे, तैं बे अभी। अबे मोला का पता बे, ट्रेन सड़क में काबर नहीं चले। बता सरपंच साहब, कौन से का चोरी करना है? मोला चोरी करना है एक झन के घर में। का चीज ला चोरी करना है? माखू डब्बा चोरी करना है तुमन। ठीक सरपंच साहब, तोर माखू डब्बा चाहिए ना, तो दुकान से ले सकता है ना। हमन हा जबरन के अपन जान में जोखिम में डाल के ना हमन चोरी वोरी नहीं कर सकते। माखू डब्बा चोरी नहीं कर सकते। कोई माखू डब्बा मामूली नो है, मोर परदादा के माखू डब्बा है, जेकर कीमत अभी बहुत हवय। ये काम करे के ना तुमन ला 5 लाख इनाम है। हाँ ठीक है, ओकर बस घर के ना एड्रेस बता दे, हमन तो ऐसे करके चोरी हो जाए। रामलाल। खाना न खा दे दे। ए रामलाल। टेंशन मत ले, मैं तोरे से शादी करूँ, तोरे से। अबे भोसड़ी रामलाल। ठीक है। अबे रामलाल। भोसड़ी के इतना टाइम हो गई चिल्लावत, खाली अपन सेटिंग करा बिजी है। चल, इतनी तो काम है। चले, एड्रेस। हाँ, देख। सुरेंद्र, ये चोरी आज रात को ही हो जाना चाहिए ना। रात को? अरे, त अभी रात तो हवे ना, अभी जाके चोरी कर लेबो, मजा है। अभी दिन हवा बे। सुबह हवा। वैसे सरपंच साहब, ये चोरी करे बर हमें मार मारा था, तुमन काबर चोरी? तुहर मैं ऐसे ऐसे कारनामा सुने हंव, जेन बड़े से बड़े चोरी करे हव, ओला अगला आदमी चोरी कर ही नहीं सके। तेकर नाम से मैं तुमन ला चुने हंव। चल ठीक है, हमन ला पैसा कौन दिही त? चोरी करे के बाद ना मोर आदमी तुमन ला मिलही। का बोले सरपंच साहब? अबे चोरी करे के बाद मोर आदमी तुमन ला मिलही। अरे बोल ना सरपंच साहब, का हो गे? अबे चोरी करे के बाद मोर आदमी तुमन ला मिलही। अरे बोल ना सरपंच साहब, बहुत ज्यादा टाइम हो गे हवय। अबे चोरी करे के बाद मोर आदमी तुमन ला मिलही। अरे मोला का पता अमलेश नागेश के नवा पिक्चर कब आथे। अबे एकदम डरा का बे, अतना टाइम हो गे समझा, साले चोर काला समझते हैं। सबसे बोल लगिस बे। हाँ, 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 हाँ। अच्छा, बता, बता, बता। अबे रामलाल, एला कहाँ लाइस बे? जतना टाइम के आय, ततना टाइम के मोर दिमाग खराब करके रख दे हवय। तहीं तो बोले हस आदमी भिड़ा बोल के, तो मैं भिड़ा हंव। चल ठीक है सरपंच साहब, तुमन जावत हन। बोले बे, मर्द के बच्चा बे, सामने आ बे। डंडा कहाँ गए बे? छील के नहीं आए बे, मोर छील के। अबे आशीष, डंडा कहाँ गए? बोले बे, मर्द के बच्चा बे, बस सामने आ बे, सामने था। गेट हवय? हाँ। अबे तो तोड़ ना बे। हाँ, हाँ। अंदर मालपुआ बनत हे। हाँ। गेट ला खोल, गेट। हाँ, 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 हाँ। गेट ला खोलना है। हाँ। अरे ऐसे बोलना मोर भाई। अबे का ठाड़ दोपहर के कहाँ ला देबे मोला अतना जोर म तुमन हवे? हाँ, रात हे? हाँ। अबे जात हंव मैं चोरी करे बर। हाँ। पुलिस आही त आवाज लगाबे। हाँ। सुन तो ऐसे भी लूं मैं। ए बे, ये मरवाही हमन लगे। चल जा जल्दी आबे। अरे बाबा, सपना है, सपना। सुत जा, सुत जा। डब्बा लाए हस? पैसा लाए हस? हाँ, दे। अबे चील की निगाह बे मोर पे। ए, पैसा गिर रे। अबे पुलिस आत अइसे लगत हे। मैं भाग गया तो भगवान अपन देख रहा हूँ ना। अबे सूरज, ते जगह का करत हस बे? चल बे, चल, पुलिस आ, चल।